आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। बांध के बड़ी मरली बमाई हमारा से अब ना ऊ देखल जाई अखिया के सोझा से जब पिया बतुर लेके जाई अखिया के सोझा से जब पिया बतुर लेके जाई जान बुझ के कहनी नहीं जान बुझ के कहनी नहीं तो हंसे बेवफाई बांध के बड़ी मरले बमाई काल है बाटे हमर सगाई बांध के बड़ी मरले बमाई काल है बाटे हमर सगाई आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। अखिया के सोझा से जब पिया बतुर लेके जाई काल है बाटे हमर सगाई छोड़ी के हमके जदी ससुरा में जईबू जान तानी जान कबो लौट के न अईबू लौट के न अईबू लौट के न अईबू होता वे शादी मोर बाटे मजबूरी जिए के पड़ी अब हमनी के दूरी तोरा बिन अकेला कैसे हमसे ना रहाई अखिया के सोझा से जब पिया बतुर लेके जाई अखिया के सोझा से जब पिया बतुर लेके जाई आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। बांध के बड़ी मरले बमाई काल है बाटे हमर सगाई पिया बतुर लेके जाई प्रेमी परदेसी कैसे तोहे समझाई घरवा से बाबू भाई कोइले बकड़ाई हाँ बिन पानी मछली जैसन तड़प में रानी दिन रात पियब लोहरावे के पानी कुनल मीरा के सामीनू इना दल पिंकू मीनू के लिए अपनाई बांध के बड़ी मरले बमाई काल है बाटे हमर सगाई बांध के बड़ी मरले बमाई काल है बाटे हमर सगाई तमाशा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा।